आराम से नहा ना यार करिया। तैं टेंशन मत ले, हमन टावेल ला पानी म फेंक के अउ कच्चा करत हन, ताकि तोर करा अउ कछु पोछे बर मत रहे। अबे साला हो, तुमन हर पाती मोर करा उसनेच करथा बे। झन फेंका ना बे बच्चू। साला हो, कतका जाड़ करत हे बे। पोछे हो के कछु नी रही, मत फेंका ना बे। ले। ये ले साले बहुत दम ले। साला हो, का मारे अम्मा बता। भाग साला बाबू देता ले, नेताती मार हा आऊ। साला काबर भागिया बे, तुमन के जमीन में खड़े हा। साला बारूद अन बन गोठियाबे त इतना मारिहा, इतना मारिहा, हाग मुत के छच्छन बच्छन हो जाही। भाग साला ए करा ले। देखबे ना साला हो जाके अम्मा बता, हाँ। बच्चू बच्चू अत्ती मारी से कहिए। भाग बे। साला हो, कतका जाड़ लगत हे, ओतको मार के पीट दिया मोला। अबे अच्छू बच्चू, काबर पीट दिया बेचारा बारूद ला? साला बारूद ह सुते रहन ना, त रात के खटिया म मुत दे रहिसे। ओकर चक्कर म हमन के कपड़ा ह सफा गिल्ला हो गे रहिसे। नींद नी पड़े, रात भर कांपत रहेन हमन जाड़ म। अउ जाके तोर अम्मा ल बताही त तुमन ला तो अत्ती पीटही बे दुनो कोई ला। ओ काय बताही साले हा। वाला मियाँ, अच्छू बच्चू और करिया काका, इतना ठंड में तुम लोग थार बिहन्ना किधर को जाती रे बाबा? हाँ? ओ मियाँ, तुम लोग को जाड़ नहीं लगती क्या रे बाबा? ओ हबीबी, पूरा भारी भिन्ना भिन्ना ले पहुंच गए है नदिया खड़ मा। अरे यार, अच्छू बैठा तो, थोकन आगी ताप लेवा। आह, मजा आ जात रे। थोकन अउ झिटका ला तो जोरा। ओ, त दार वाला, कैसे भिन्ना भिन्ना लूट के तुमन दौड़े आत ह? अरे हाँ, हाँ भाई, अच्छू एक कनी देख तो यार, देख तो, देख तो, देख तो। देख तो एक कनिक मोर सीना ला, 56 इंच के होय कि नी तेला। ओ, कैसे आ दार वाला, उसने काबर पूछत हस? अरे यार बच्चू, मैं अग्निवीर में डाले है ना, ओके बा पूछत हा। अग्निवीर के पेपर में मोर फिजिकल ला निकाल सकथे धन नी कहिके पूछत हा तुमन जगह। देखा तो, देखा तो मोर बॉडी ला, डोला सोला ला देखा मोर पूरा, अउ एको कनिक मोटाए है धन नी तेला बतावा। ओ पूरा 16 का डोला और 46 की छाती, खाली अतके मोटा शरीरेच ला बनाए हस कि दौड़े वा भी सकथस? अरे भाई अच्छू, मैं हा 5 मिनट 33 सेकंड में ना पूरा 1.5 किलोमीटर ला दौड़ देत हा। ओ, अउ काय काय करे सक जाथस तेला बता। अउ मैं हा ना 5 किलो के डंफल ला लटपट कांख पाके दू घा जा सक जात हा। ओ, ठीक है गा दार वाला, ठीक है, ठीक है। लेकिन परीक्षा वा के तैयारी कैसे चलत हे? अरे अग्निवीर के परीक्षा तो मैं सोझे पाद के निकाल दहा यार, पाद के। हाँ? तहाँ देख ताक के परीक्षा के बेरा पादे नी निकलही त फेल हो जाबे। जलजीरा लेके चल देबे, जलजीरा। फुस फुस पादबे, ओला खाबे ता। तहाँ पहला लिस्ट म ना सबसे ऊपर तोरे नाम रही। हाँ? अरे, मोर कहे के मतलब उसहा थोड़े हे यार। मैं हा CGPSC, UPSC, ST, SC, OBC, ये सब परीक्षा के तैयारी करके बैठे हैं यार। तुमन जानत हा कि नहीं, मैं पटवारी के परीक्षा दिला रहे, तेमा 3 नंबर खंग गे। नी तो पास हो जाते ना, त आज कलेक्टर बन जा रहिते। अउ कलेक्टर बने के बाद वर्ग 2 म ना सब लइका मन ला पढ़ात रहते। अउ जे लइका मन ना उपद्रव करतिस, ते मन ला दांय दांय पीटते। त लइका मन ला पीटते त ओकर से का होतिस? अरे ओकर से पूरा छत्तीसगढ़ हा सुधर जातिस ना यार, अउ मैं हा छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री बन जाते। हाँ? तहाँ तैं नेता बन जाते ना, त छत्तीसगढ़ ला बर्बाद होए से कोई बचाए नहीं सकतिस। अरे उसना मत बोल भाई अच्छू, मैं अग्निवीर के तैयारी के लिए पूरा जी जान लगा दे हाँ एती। मोला ये साल अग्निवीर में जाना छे, मैं हा ओकर बर फुल मेहनत करत हाँ। मैं हा रोज संझा के चार ठा अंडा खात हाँ, तेकर बाद बिहना नदिया आके निकालत हाँ। हमन नहीं खान ते मन निकालत हन। बे साले काका, मैं सीना निकाले के बात करत हाँ, कसरत कर करके। अच्छा, उसने कन तबे? हमन एती आने समझ ही रहेन, कैसे अच्छू? साला करिया हमन नहीं, सिर्फ तैं हा। तैं हा आने ताने समझथस। चला नहाए, कतका टाइम हो गे आगी के तीर में बैठे बैठे। चा चा भाई बच्चू चलबो यार। हाँ हाँ चल बे करिया चलबो रे, नहाबो अब। अरे यार अच्छू बच्चू भाई के तुमन जावा, मैं नहीं नहावा, मोला जाड़ लागत हे। जावा तुमन नहावा, मैं तुमन ला अगोरत हाँ। बे साले करिया चल चुपचाप नहाबे एती। अरे रुका ना यार, 2 मिनट अउ, तेका ले नहाबो। हाँ बे अच्छू, ठीक कहाथे करिया हा, 2 मिनट अउ रुक जाथन, तेकर बाद नहाबो। अति जाड़ लगाथे, महू ला नहाए के मन नी कराथे। लेवा चला तबे ठीक हे, 5 मिनट अउ आगी ताप लेथन। वाह ला मियाँ, लेकिन इतना ठंड में तुम लोग कैसे नहाएगी रे बाबा? मियाँ, इतने ठंड में तो पानी एकदम चट ले करती होगी। हाँ, हव गा हबीबी, तैं सही कहत हस। ओकरे बाद 3-4 दिन हो गए मैं नहाए नी आ। तेकरे साला गोल्डी तैं फुसियाइन महकत हस। लेकिन यार भाई मन, हर साल ठंडी टाइम सरकार ला एक ठन नियम निकालना चाहिए। काय नियम यार? ये ठंड मा अगर कोनो आदमी हा नहाए हे, अउ जे आदमी हा नहीं नहाए हे, ते हा नहाने वाला आदमी ला जाके छू दिस, त उहू ला नहाए हुए के समान माना जाए। हाँ, हाँ यार दार वाला, मैं हा तोर बात मा सहमत हाँ। अउ अगर कोनो आदमी हा बिहन्ना बिहन्ना ले तीन बूंद पानी ला अपन ऊपर छिड़क लिस, त ओला मुंह कान धोए हुए माना जाना चाहिए। साला हो, तुमन के हिसाब मा तो जे हर रोज बिहन्ना 4 बजे उठ के नहाथे, तेला तो भारत रत्न के पुरस्कार मिलना चाहिए। भइगे बे, आज नहीं नहान, अत्ती जाड़ लागत हे। भइगे चला, चड्डी वाला फिंजो के घर चली। घरो के मन चड्डी ला कच्चा देखही ना, त नहाए समझही गा। साले करिया, हमेशा अतके कन दिमाग लगाते ना, त हर साल परीक्षा मा सपली नहीं आत रहते। चला बे साले हो, भइगे नहाबो। कतका बेरा होगे आगी ला तापत हन। चल बे अच्छू, भइगे जल्दी नहा के घर जाबो। नी तो अम्मा ह चीला रोटी बनाए हे, तिहू ह जुड़ा जही। हाँ, हाँ, ठीक कहत हस तैं हा। चल बे करिया नहाबो। अब भइगे मैं नहीं जावं यार नहाए। जावा तुच मन नहाहा दुनो झन। अउ तैं कइसे करबे बे? मैं चड्डी ला फिंजो के ना घर जाहां। साला करिया, चल चुपचाप नहाबे, नी तो ना मैं ह तोला नदिया मा फेंक के भिंजो दहां। अबे नहीं नहावं रे, अब्बड़ जाड़ लागत हे। साला नहीं नहास त आन दिन ले तैं हमन के संग मा मत घूमबे। हाँ हो, ठीक कहत हे अच्छू हा, मत आबे साले करिया हमन के तीर मा। बे साले बच्चू तहूँ हा। ठीक तो कहत हबे, साले फुसियाइन मा हगबे, मत आबे हमन के तीर मा। लेवा बे, चला साले हो नहा लहा। लेकिन एके झा कूद के सट ले निकलिहा, साबुन वा भी नहीं लगावा। हाँ, हाँ, ठीक हे ना रे करिया। चला यार, तुहू मन नहाहा ता। अरे यार बच्चू, हमू मन नहातेन, लेकिन ना, चड्डी, बनियाई, साबुन वा कुछु लेके नहीं आए हन। हमन एती दौड़े आए रहेन ना, त आगी तापत बैठे हन गा। लेवा जावा तुमन नहावा, कल से हमू मन तुमन के संग मा नहाबो। हाँ, हाँ, लेवा चला, ठीक हे। चला बे अच्छू अउ करिया, हमन नहाबो जल्दी। हाँ, हाँ, चल। ददा रे, वाह, भारी जाड़ लागत हे अउ पानी वाले धुआं निकलत हे। आहा, जाड़ लागत हे। हट देवा, हट देवा, तुमन के संग मा घूमथा त मोला एके घम कूदे बर लागही। हट तो रे अच्छू, हट तो, मैं एके घम कूदिहा, मतलब कूदिहा। हाँ, हाँ, बे करिया, हाँ, हाँ, जा जल्दी कूद, तेकर ले हमू मन कूदबो। आहा, देख के कूदबे बे करिया, पानी हमन के ऊपर मा छिटकना नहीं चाहिए। हाव, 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 घुस देवा, घुस देवा। उठ जावा, उठ जावा। एक, दो, तीन। या मजा आ जात हे तेकर दई। या हाबुस, हाबुस, हाबुस। आवन बे, तुहू मन कूदा रे, मजा आ जात हे। एक नंबर के ठहरत हे पानी हे, चलावा तुहू मन कूदा। अब का कहे काका? पानी एकदम ठहरत हे। हाँ हो बे, मजा आ जात हे। चला, चला, तुहू मन जल्दी कूदा। अब, भइगे, भइगे। तैं नहा डारेस ना, त हमू मन नहा डारेन। भइगे, नहीं नहान। कइसे रे बच्चू? हाँ हो, भइगे, नहीं नहान। तोरे सही हमू मन चड्डी ला फिंजो के जाबो कहिके सोचत हन। तुमन के अम्मा मन ला नहीं बताहा बाबू रे। साला हो, मोला पानी मा कुदवा देहा। अउ अपन मन नहीं नहावन कहत हा। देखबे ना, तोर अम्मा ल बताहा साला हो, तुमन नहा के नहीं गेहा कके। खाली चड्डी ला फिंजो के अइसे कके कहिहा। तोला हमन के संग मा रहना हे कि नहीं रे करिया? अबे साला हो, उसने कहि कहि के ना, मोला तुमन कछु भी करवात रथा। अरे तैं आराम से नहा ना यार करिया, तैं टेंशन मत ले, हमन टावेल ला पानी मा फेंक के अउ कच्चा करत हन, ताकि तोर करा अउ कछु पोछे बा मत रहे। अबे साला हो, तुमन हर पाती मोर करा उसनेच करथा बे। झन फेंका ना बे बच्चू। साला हो, कतका जाड़ करत हे बे। पोछे हो के कछु नहीं रही, मत फेंका ना बे। ले करिया, धर तोर टावेल ला। अबे उसना मत करा ना बे। ए ले करिया, कैच कर। मजा आ गे। गे रे करिया, कामा पोछबे? साला हो, तुमन दोस्त नहीं, दुश्मन है, दुश्मन। गर, गर, गर। ये लेवा। अउ मारिहा मोला। तेकरे बा मैं कथा, दुश्मनी दुश्मन से लिहा, बारूद सरकार से नहीं। साले बारूद। ठीक करे रे बारूद, ठीक करे। मजा आ गे मोला तो, बढ़िया बनिस। चला अब मोर संग तू मन ह गिल्ला कपड़ा पहिन के। दादा, अति जाड़ लागत हे। दादा, भारी जाड़ लागत हे। आज के बाद मोला मारिहा ना, त सोच लिहा। ये तो छोटे कारनामा ए, एकर से भी बड़े कारनामा कर सकत हँव मैं हा। ये दारी मारिहा ना, त हागत वाला इहा ना, तेकर वीडियो बना के सबके मा भेज दहा। चुप बे, साला बारूद। जे हा हमर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हा, तेकर लिए लिंक नीचे में हे। अउ साथ ही साथ ए वीडियो के पार्ट 1 ला जे नहीं देखे हे ना, ते जावा जल्दी देखा, तब ज्यादा मजा आही। भैया यश टंडन, रोहित यदु किरना से, भैया लोमेश नेताम, भैया हेमंत वर्मा बेमेतरा से, धर्मपाल देवांगन, रंजीत साहू लोहरसी से, भैया कैलाश चंद्र यादव, भूपेंद्र निर्माका हाथलांका से, प्रकाश राठौड़ सिवनी चांपा से, संध्या दीदी रायपुर से, ट्विंकल साहू जयवे से, अनूप कौशिक जांजगीर से। त संगवारी हो, ये वीडियो ला अमित कुमार कश्यप जांजगीर चांपा से, ओही हा एकर कहानी ला बताइस हे, जेला हमन आधा ला अपन हिसाब से एडिट करके बनाए हन।